पुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा। हा, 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 हा। हर घट मारे साईं बिराजे, खाली घट ना कोय, बलहारी उस घट की जा घट प्रगट होय। कोई चला गया कोई जावे, कोई चला गया कोई जावे, कोई गठरी बांध सिधावे, कोई खड़ा तियारा अकेला, सब चला चली का खेला, हा, सब चला चली का खेला। हा, आ, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे। सूरत से किरत बड़ी बिन पंखी उड़ जाय, सूरत चली जाए मगर किरत कभी ना जाय। हा, किरत कभी ना जाय। नागेंद्र हराय त्रिलोचनाय, भस्मांग रामाय महेश्वराय, नित्याय शुद्धाय दिगंबराय, तस्मै नकाराय नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। सत्यम ज्ञानम अनंतम नित्यम आकाशम परमाकाशम। रिंगण रिंगण लोलम नायासम परमायासम। बोला। कल्पित नानाकारम नाकारम भुवनाकारम। जयनाथम नाथम प्रणमत गोविंदम परमानंदम, भज गोविंदम परमानंदम, भज गोविंदम परमानंदम। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदम्बे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। हा, चराचर में वास करेवाळा चैतन्य दिव्य शक्ति बंजारा समाजेरो कुलगुरु सेवालाल महाराज, धनराती करते समाजेन दिशा वताव धर्मगुरु डॉक्टर रामरावजी बाबा, हरित क्रांतिरो प्रणेता वसंतरावजी नाईक, ये समाजेर देवताना दाताना सादर वंदन करतानी कार्यक्रम निमित्त स्वर्गीय झामाबाई जानू राठोड येनेन तमार हमार माईती जातानी 12 दन वेगे, सवारेर 13वो दन, ओर निमित्तेती नामदानेरो कार्यक्रम। नामदाने सारू आहे वक्ता हमार अमोल महाराज बोरखेडी, वसोज हमारो प्रकाश महाराज होलगिराकर, हमेन सुद्धा आतलग आमंत्रित किदे कार्यक्रमेर। जे दुखी परिवार छ आजेरो, मंगू जानू राठोड, मोहन जानू राठोड, ये ओनेर दी सुपुत्र संत केमेलेच स्वामी तिन्ही जगाचा आई विना हा, भिकारी। भिकारी। तिन्ही जगेरो मालक जरी बी, तिन्ही तालेरो मालक जरी बी, तरी याडी विना मु हा, हा। भिकारी छ। याडीर प्रेमे सारू भगवान सुद्धा तरसच। वा, वा। भगवान सुद्धा तरसच। आवडा मोठ एक प्रकारेरो उपमा वो याडीन देतो आवच। जेरे कंती जेरे उदरे माईती भगवान सुद्धा जन्मेन आवच, आवडी ताकत वो याडीरे माई छ। करतानी वो याडीन नमन करतानी कार्यक्रम सुरुवात करू छु। लाल सेवालाल। लाल सेवालाल, लाल सेवालाल, लाल सेवालाल, लाल सेवालाल, लाल सेवालाल। तूज तारे वाळो, तूज मारे वाळो। वा वा। हे तूज तारे वाळो, तूज मारे वाळो। बोल, बोल। तारे भरोसे पहाड़। लाल सेवालाल, लाल सेवालाल। हे आई वाळा, धर्मणी रो बाळा। बोल, बोला। हे आई खोटी वेळा, मत खोरे टाळा। वा, वा। तोन लगावाचा ध्यान। लाल सेवालाल, लाल सेवालाल। लाल सेवालाल, लाल सेवालाल। दूरी बनायो, ओन लंगायो। बोल, बोल, बोला। ए पारू बाई रो वेतड़ू बचायो। वा, वा। धन्य छी रे भगवान। लाल सेवालाल, लाल सेवालाल। भमिया रे सारू धाटो तू आयो। वा, वा। हे तारे गोरू री लाज बचायो। बोला। लगावाचा ध्यान। लाल सेवालाल, लाल सेवालाल। ओ तोन भूलगो प्रभु ई जमानो। बोल, बोला। हे मनक्या तो वेगो पापेरो दीवानो। वा, वा। वाट वता दरिया। हाँ, ये चालू छे, हमारो प्रेमी, हमारो दिनकर भाऊ उत्कृष्ट असो झिलकरी रेवाळ होलगिरा, ये हमार दिनकर भ्यारे समुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी कर्तव्य यश दिये, कमाई बरकत दिये, उन्हें नजारा देती। लाल सेवालाल। वा, वा। तूज तारे वाळो, हा। तूज मारे वाळो, तारे भरोसे पहा। वा, वा। लाल सेवालाल। हाजुरी बलायो, ओन लंगायो, पारू बाई रो वेतड़ू बचायो। धन्य छी रे भगवान। वा रे बाबा। लाल सेवालाल। हा। हे दिनेरो आधार सद्भक्तेन तारे वाळो सेवा भाया। तू छी। हा। सत्यवादीन एक प्रकारेरो। हा, हा। आता दिशा बताय वाळो तू छी। तू छी। आणि खोटे कामे वाळे नाश करे वाळो सुद्धा तू छी। तू छी। भमिया माजो जना तू धाटो आयो। वा, वा। भमिया रे सारू तूज आयो तो। हा। गोरमाटी जना तोन एक प्रकारे ध्यान कररे ते जना नाईक साहेब वेताणी सुद्धा तू आयो। तूज आयो तो। रामराव बापू वेताणी सुद्धा तूज आयो। तूज आयो तो। गोरमाटीन जना जना गरज पडी, जना जना तू कुणशीन कुणशी रूपेर में आताणी, हा, हा, वाट बतायची। वा रे वा। हा, सेवा भायान हम देखे कोनी। कोनी महाराज। हा, सेवा भायान आपण देखे कोनी। देखे कोनी, पण तरी सेवा भायार आपण तमाम नाम रोज रोज लेरेचा, रोज। लेज रेचा। हा। तू देखो काई सेवा भायान? म कोनी देखो। तोन कुण को? मन मार बाप। तार बाप काई को? सेवा भाया आपणो देव छ। तोन तार बाप को। हा। तार बापेन कुण को? मार बापेन वोर बाप को वे। पछ वोर बापेन? वोर बापेन वोर बाप को वे महाराज। तार छोरान? मार छोरान म कियू नी। म्हणजे आबे लोक कोच कोनी काही? अरे के दिनो रे बाबू। आपण केती केती आईच वात जे आंग ले जा रे। ले जायवाळ छा। अन ले जाणू लागच। आतेरी सिस्टम छ, आतेरी रीत छ। तम काही करो, आचो करो, बला करो, तमार जे झेंडा छ, कीर्ती विय, बदकीर्ती विय, वा, ई लेताणी चालेवाळ साकळी आतेशिक तयार छ। तयार छ। हा। सेवा भायार मंदिर एक प्रकारे आतेशिक बंदागो, तम हम ओन देखे कोनी प्रत्यक्ष, तरी बापदादार के परे आपण ई वात आंग ले जा रे। जतलक धरती आणि चंद्र छ ओतलक ई वात ई चालेवाळ। चालेवाळ। पछ आचो करो, बला करो, तमार नाम आता चलायवाळ साकळी तयार छ। तयार छ करताणी। हा, चरे माई तू ये, या चरे माई तू। ये चरे माई तू ये, या चरे माई तू। हरी नंदारा गजरे माई तू। हरी नंदारा गजरे माई तू। याडी चरे माई तू छी, चरे माई तू, चरे माई तू, ए चरे माई तू, काळी नंगारा गजरे माई तू, काळी नंगारा गजरे माई तू। ले रे तू मा श्वास मारे, श्वास रे तू। हे करू यार दास, यार दास रे मा तू। अरे मने माई ध्यास मारे, ध्यास तू। हे जोडो विश्वास, विश्वास मा तू। हे आचारे तू या विचारे माई तू। आचारे तू ये विचारे माई तू। हरी नगारा गजरे माई तू। हरी नगारा गजरे माई तू। ए, झांजरी वाजत ये झांजे माई तू। थाळी वाजत ओर नांदे माई तू। ए, नगारा घोरत ओर घोरे माई तू। ए, लागी मन लोर याडी लोरे माई तू। ए, नारी माई तू या नरे माई तू। नारी माई तू छी नरे माई तू। हरी नगारा गजरे माई तू। हरी नगारा गजरे माई तू। हाँ, धरती पर तू या गगने माई तू। बोलू तू भजन, भजने माई तू। ए भिया, हे करू तू नमन, नमने माई तू। वाह, वाह। मरो ई जीवन, जीवने माई तू। वाह, वाह। हे आवाजे तू या नजरे माई तू। आवाजे तू या नजरे माई तू। हरी नगारा गजरे माई। हरी नगारा गजरे माई तू। हो। चरे माई तू छी, हा, हा। अचरे माई तू। वाह। थाळी नंगारा गजरेम तू। गजरेम तू। लेरो चु म श्वास। श्वासेम तू। मारे श्वासेम तू। वाह। करू अरदास। अरदासेम तू। अरदासेम तू छी। मने माई ध्यास वो ध्यासे माई हा, हा। तू छी। कधीतरी विश्वास जोडो तो विश्वासेम तारोज वास। तू छी। झांझरी वाजच ये झांझे माई तू। वा रे वा। थाळी वाजच वोरे नांदे माई तू। आहा। नंगारा घोर वोरे घोरे माई तू। वा वा। लागी मन लोरी याडी लोरे माई तू। आव। याले थोडा विको वगैरे असेल थोडसं द्या मला। झांझरी वाजच ये झांझेम तू छी, थाळी वाजच वोर नांदेम तू छी, नंगारा घोरच वोर घोरेम। घोरेम तू छी। हावा। आमेन जे लोर लागी जो लोरेम तू छी। तारो वास। धरतीप तू या गगने माई तू। करू चु नमन नमने माई तू। हा। बोलाचा भजन भजने माई तू। वा, वा। मळो ई जीवन वो जीवने माई तू। तू छी। जुने बाप दादा एक भजन बोलते ते, लाल चरुंजा पाल मंडेच। माई मर्यामा बेटी। माई मर्यामा बेटी। काळे पिळे पाल मंडेच। माई सेवा भाया बेटो। बेटो बेटो सेरी खबर लेरोच। हा, ये बाप दादा पाल केन कला? पाल म्हणजे ये बेटे रे, ये पाल छ, ये बेटे रे। हा। आणि ये एवढी री पालीच। पाल छ। आणि ई पाल, ई शरीर, हा। ई जे ताकतेर भरोसे चालरोच। जे ताकतेर भरोसे मोटी मोटी वात कररोच। हा। जे ताकतेर भरोसे परिया आचे आचे कपडा लारोच। जे ताकतेर भरोसे परिया 20-20 एकर जमीनेर सोयाबीन गुतडा लेरोच। काई, हा। काई कच गुतडा, काई कच? गुतडा। गुत्ता। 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 गुतडा, गुतडा केरो तो महाराज प्रकाश भ्या। हा, हमार समोर उदडा कच वरेती, मग एवढी गुदडा के ना। हा, उदडा। उदडा, गुदडा, सारी चालच क तू। केर भरोसे चालू छी? ये मनक्यार भरोसे पर। ये शरीरेम जतलक ताकत वतलक। हा। येरे माईती जे दन ऊ ताकत निकळ जाय। वदन सारी गुदडा फुदडा जागे पर जाय वा। ई आपणो वदन मंडप। ई असो लाग जावच। लाग जावच। जतलक येर माई ऊ ताकत छ वतलक वो ताकतेन बाप दादा मर्यामार उपमा दिने। वा वा। जे ताकतेर भरोसे पर ई शरीर हालचाल कररोच, मोटी मोटी वात बोलरोच, हा वा। वो शक्तीन वो बाप दादा सेवा भायार उपमा दिने। वा। जतलक येर माई ऊ शक्ती छ, ऊ ताकत छ, ऊ जे दन निकळ जाय, वो दन शरीरेर किंमत हा, हा। काहीच छेनी। जे मनक्या सालेती घरे माई रेरोच, ऊ मनक्या मरेर नंतर घणो घणो 5 तास, 6 तास, 10 तास रकाडिय, ओर नंतर घाई करेन लग जावच की बठाव। वठाव। हा, हंगोळी कराय घाई घाई, कती भिंजायो कती छेई। वा, वा, वा। वठायेरी घाई। मायारी रे हाट तारो कोई छे। कोई छेनी। सब मतलबेरो बाजार छ भिया। वा, वा। दी दन रेणू छ, दी दन आयचा। हा। प्रेमेती रेन जाणू छ, ईज रिझल्ट, ईज लार उरे वाळो छ, बाकी तारो काय छे? काहीच उरे वाळो छेनी। करता केर साधू संत के मेले छ, मानव जन्माचे निदान सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिधला। दिधला। अतरा अधिकार दे मेलो जातेशी की मनक्या, तू फक्त आता करणी कर, तोन भगवान सुद्धा बणतो आव जातेशी। वा, वा, वा। ओन करणी करणू लागच। मनक्यारो देव बणच। मनक्यारो देव बणच। मनक्यारो देव सुद्धा बणच आतेशी। हा, हा। पशु का तो होत पण या नरका कछु ना होय। वा, वा। एक बार नरकरणी करे तो नरका नारायण। नरका नारायण होय। भगवान। हा। आता नरेरो नारायण वे जावच, म्हणजे मनक्यारो भगवान बण जावच, फक्त करणी करणो लागच। हा, हा। मनक्यारो देव बणच। देव बणच। करतानी एक भजन मारो। हा, करम करो भरी जवानी मा। करम करो भरी जवानी मा। बुढ़ापो गुण गुण देखो सा। करम करो भरी जवानी मा। बुढ़ापो गुण गुण देखो सा। हा, करम करो भरी जवानी मा। बुढ़ापो गुण गुण देखो सा। करम करो भरी जवानी मा। बुढ़ापो गुण गुण देखो सा। बुढ़ापे माया कितली जाय, आतो कोनी देख तू आय। बुढ़ापे माया कितली जाय, आतो कोनी देख तू आय। आतो रे देखो भरी जवानी मा। बुढ़ापो गुण गुण देखो सा। करम करो भरी जवानी मा। बुढ़ापो गुण गुण देखो सा। करम करो भरी जवानी मा। बुढ़ापो गुण गुण देखो सा। आतच करणू छ। आतच भरणू। कर्मण्येवाधिकारस्ते मा फले सुखदा छे। हा, आत कर। ई कर्मभूमीच। आतच भर। हा। चुकन केर छेनी, आत करियान उच जान भरिया। उच काई छेनी, उच सारी पोकळो पाकळोच भ्या। येटच भरो। आतच करो। आतच भरो। आतच भरो। हा। आतेर ईज नियम छ सेती मोटो। सिस्टीमच असं। बुढ़ापे माया किचली जाय। वा, वा। आचो कोनी देख तू आव। आचो देखो भरी जवानी म। वा, वा। बुढ़ापो कुण कुण देखोच। बुढ़ापो कुण कुण देखोच। पण मनारेच लोक मान जावा। हावनी। अबाली हमारा आदरणीय महाराज विठ्ठल महाराज, हा, सुंदर एक प्रकारे समजाय। वा। पण मानी चाय मनक्या। मानी, मानरे कोनी करन तो घाटो वेरो। कतरी व्यवस्था छ। टकाटक। मंडप छ। मंडप छ। बेटेन चटाई छ। यूट्यूब चालरो। यूट्यूब चालरो, घडीक बरे ना हमार प्रेम भ्या बसारी चित्रंग लेलच। चित्रंग लच बंदे जीवते हो मग। लेलच नी? मरगे तरी जीवते। थोडा थोडा वेळेन आतेशिक पाणी बी मांगे तो पाणी मळ जावच। हा, घडीक बरे चाय दच। थोडा वेळेन चाय दे सकच। हा, किडकिडा, किडकिडा बी छात। सारीच छ नी आता, काही कमी काहीच तमेन। बेटेन पट्टीच। सारी वात आतेशिक छ। ओके। पण तरी मनक्यार जीव लागरोच काय आता आहे सर? लागरो कोनी, काय काय केरे जे कराज, कतीती लियाये मारा जीवन। हा। हमेन परभाती सोयाबीन अर्जंट जाणूच 4 वाजता। अच्छा, विचित्र लोक छ। हा, तम झटपट उरका, ओनून जाय तो सोयन। हा। तो हा। आता अतरी व्यवस्था छ। टकाटक। पण तरी मनक्यान आता आतान बेटणू कोनी वेरो महाराज। काई काई सट सुदेस घर लट। कतराई सोयाबीनेर उदडा रेद। हा महाराज। 20 एकर सोयाबीन पाच जोडान काढन आव जायद। हा। निस्त तू गौतमी पाटीलेन लिया नाचे सरू। हा, ऊ तरी लकडी टेकतो तरी आय। पण देखेन आय। ई रीत छ आतेर। हा। एरोज नाम? ई कलियुग छ। आता खरी वातेर किंमत छेनी। किंमत छे महाराज। आता दुधेवाळो ले निंडच। हा। दूध घ्या, दूध। कोणीच पेत नाही दूध। जाऊ द्या पुढच्या घरात। ओर लारला रावच, काका दही घ्या। खाटबडस खात नाही। खाटबडस कोणीच खात नाही, जाऊ द्या पुढं। ओर लारला रावच, काका तूप घ्या। तूप आमच्या नशिबात नाही। मग तुम्ही करता काय? आम्ही जांभळं पितो आणि टराटर झोपतो। आची वात घरपोच आई। घरपोच। आबे लग सांभळचो काई? हा। की कतीतरी दारू पियेर शिकारेच, कुकरन दारू आचे तराती पियेर छ भा। कतीच कोनी शिकारे। छ एकांदी कॉलेज? कतीच कोनी। कोई एकांदी क्लास वगाडोच ओर? छेनी। पण तरी मनक्या कतरा फास्ट प्रगती कररोच ओ माई। बापच। हा, 8-8, 10-10 सालेर छिचार दारू पिरेच नी, कोई शिकारे कोनी तरी बी। तरी खपकारे। पत्ता रमेर कोई शिकाय काई? कोईच कोनी शिकारे महाराज। पण कुकरन रेर छ ई, 1000 तांडेर माई एके टाइमेन भजन बोलन केरेच लोक। हा। 1000 जागे पर या कीर्तन करतानी केरेच लोक की जगेर छ कुकरन। अरे वा। बदलरेच काई? हा, हा, गलडन कोनी। आची वात हजारो सालेती केरेच, असर कोनी पडरो। पडरो। भला वात कोई केरे कोनी तरी मनक्या ओर नांदी लागच। लागरोच। ऊ एक गेम छ मोबाईलेर माई, कुणसो छ ऊ? हा? पत्ता रमेरो। Jungle rummy. हा? जंगली rummy, jungle rummy. अहो, जंगली रमी। हमारा तेर मनक्या 13 लाख रुपया अकाउंट में मेत्ते ओरे। हावनी। बाजे पर या सुतो सुतो रमेन लगो, हा। अन 1.5 तासेर में 13 लाख रुपया हरगो, 1.5 घंटा। 1.5 घंटा में हारगो, अन आधेच घंटा में मरगो। हारो येर दुःख कोनी हो मन, पण मरो जेर दुःख वेगो। का? हारगो तो हारगो, कमा लेतो नी। पण म्हणून रन महाराज, जागेपच मरगो, ओर डोकरा काई केरो। येन केला जुएर जूज बाळो। मसाण काई बी मत ले जाव केला। भला वात कोई केरे कोनी तरी मनक्या शिकरोच, एरोज नाम कलियुग। कलियुग छ। एर माई जे मनक्या संतुलन रखाड़ले, वो मनक्या घणो धनवान। घणो धनवान। जे मनक्या आतेशिक परिवारेन बॅलेन्स रखाड़ले, वो मनक्या आता शेती मोटो श्रीमंत। वा, वा। जे मनक्या परिवारेप ध्यान कोनी द, पिसा आदला कमायेर माई चलो जाय, वो मनक्या सरीको निर्दयी मनक्या, एक प्रकारेरो गरीब मनक्या जगेम दुसरो कोई छेनी। कहा तो करोड रुपया कमायवाळा औलादे सारू तरसरेच की मार औलाद आज का कोनी निकळी। हा। आणि 1 रुपया कोनी कमाय, औलाद कमायवाळा लोक आज भुशारेती जीवन जगरेच, कहा तो औलाद अच्छा, तो जीवनेर माई काही मत कमाव, आपणो परिवार ठीकठाक रही चाय, आपण ठीकठाक रही चाय, यात्रीच वात कमायर छ। दुनिया काई केरो जेती मतलब छेनी करतानी। हा, कर्म करो भरी जवानी। कर्म करो भरी जवानी मा। हा, बुढापे मा बोली वळ जाय, मीठो कोनी बोल तू आव। बुढापे मा बोली वळ जाय, मीठो रे कोनी बोल तू आय, मीठो रे बोलो भरी जवानी मा। बुढापे मा बोली वळ जाय, वा, वा। मीठो कोनी बोल तू आव। आव, हा। मीठो रे बोलो भरी जवानी मा। बुढापो कुण कुण देखोच। बुढापो कुण कुण देखोच। वा, वा। कुण देखोच बुढापो? हा, हा। ओर सारू जतलक छा प्रत्येक क्षण शेवटेरो समजतानी जगा। आज करोडेत रुपया खर्च करून बोलाव ये याडीन, आवच काई 1 मिनिटे सारू? आयनी महाराज। म्हणजे प्रति देखो जीवनेर किंमत कतरी छ। खूप किंमत छ रे, पण कळी छे। आपणेन आपणो शेजारी काई केरो जेती लेणो गरज छे। इमेर शेजारी काई केरो जेती लेणो। हा। पुठेलारेर मनक्या काई केरो जेती लेणो। ध्यानच मत दो। घरेर आंगेर शेजारी काई केरो जेती लेणो। गरज छे। दनिया काई केरी जेती लेणो। हा, हा, हा। तारो बाप काई केरो तार बद्दल। वो ध्यान रखाड़। ऊ महत्वेर। तार याडी काई केरी तार बद्दल। वो ध्यान रखाड़। तारो बाप जर 10 लोकुम के देतो की मार छोरा सरीको हीरा छोरा कोई छेनी। बस। येती मोट कमाई दुसर। तार याडी जर पाच घरो लाडतानी सहावे घर जातानी जर ठसनेती केती हो की मारे छोरा सरीको छोरा छेई। छेनी। येती मोट कमाई दुसर। छेई चा। कुणसीच छेनी। तांडेन पुरे लेतानी चालो। पूरे तांडेन लाखेती रुपया दो, पोसलो। हा। जना तम मरियो, जना तमार सारू बंदो तांडो हळहळ करिय। पण दी लोक दी लोक कतीतरी कोपरार में चर्चा करू करिय। दी लोक रचच वो। वेत्तो ढेर। पण तसे रच साळो। हनु केतस। खडूसच वेत्तो दी लोक। रीत छ तेर। रीत छ महाराज। जग काई केरो छे ती लेणो छेनी, तार परिवारे मेर चार लोक काई केरे ऊ ठीक छ। हा। ऊज महतेर वात छ, चार लोक जना तोन तार घरे मेर के दिये की ओके छी, ओर बाद दनियार में काई बणेर तोन बणू कर। वाह। ओर बाद तोन जगेम काई करेर छ? हा, हा। राम बणेर छ, कुणसो भगवान बणेर छ, बणजो, काई हरकत छेनी। हा। पण पहिले परिवार। तू जर जगेर में खूब वात कररो वीस, जगेर में जर खूब मोटो वीस, जगेर में जर करोड़ेत रुपया दान कररो वीस, येती मतलब छेनी। तारी याडी जर घरेर बार निकळतानी आंगळेम केनी तरी केती वे की मारो छोरा माती बोलेज नी। हा। मार छोरा मन कनाई पूछेज नी, या तोन आछो लागरोच काई। हा। बस येती मोट गरिबी जगेम दुसर छेई। कुणसीच छेनी। ओर सारू जीवन एक वेळा मळोच, येन एक प्रकारे किंमत मळायेर प्रयत्न करा, सांभळेर प्रयत्न करा, सांभळगे तो फायदो वच, नाही तर नुकसान वच। एके माटीन तीन छोरी र। तीन छोरी र, पण चढे चढ तोतरी वेती। जना बाप ओनेन केन लगो, बेटा, तमार सारू पै पामण बला बला हरगो कला, पै पामण आवच, तम तोतरो बोल दोचो, पै पामण धात जावच। हा। सगाई वेरी कोनी। हा। जना मोट छोरी आंग आईन बापेन केन लगी, बा, हा। तू आब डबल पै पामण बला तला। हा। हम एक थपदई तोनी बोलती। अरे बा, अतरी र काई। बापेन वाटो जमच। बाप भी फोन कीदो न पै पामण बला लीदो। पै पामण आवगे। छोरी देखेन पामणारेच के व्यवस्था। टकाटक। स्टँडर्ड। एक छोरी चुले कन स्वयंपाक बणारी। हा। एक थाळीर माई परोसन लारी। हा। आणि एक जेर जेर थाळी जेर जेर कन मेलरी। हा वा। बापेन वाटो जमच आज। हाव नी। पै पामणेर जेवणेन सुरुवात वेगी। वेगी सुरुवात। आदो जेवण वेगो। वाह। बापेन वाटो बढिया जमच, वांदोच छेनी, सगाई वे जावच। 100% वेरी। आदो जेवण वेर बाद जे पामण हनु वरप वरपन खारे जना जे वाढन कररी ती वनेर कन बेटन वन वाटो आतरा लाडेती खारेच कला तो स्वयंपाक। स्वयंपाक आचोच विचार। आचोची। थोडसेक आंग सरकीन पै पामणे सामू विचका विचकान वनेन पुचरी। हा। तर ते तई होत कला थैमपात। भगवान। पामण कला, हा? अरे तते काई थैमपाक? पामण कला स्वयंपाक तो आचोच कला, पण तारो काई मेळ छ? हा, यात तू म। हा? अरे यात तू। पामण कला ई तो किमेर किम छ रे? बाप रे, जन लाला। पामण कला स्वयंपाक घणोच आचोच। घणो आचोच। घणोच आचोच को जशीच परती लालान देरी तिचे बरकई। हा। हा, आतो तातो नी लग कला वो। अरे बनाई तर तून। पामण कला येर भी मोटी याडीस। अब काई करा? हा, ई बनाई तर तून की। जशीच पराल बरकई। चुले कनेर बरकई। वा। याली ये, याली, ताई आती तेली तय तलावो। काई आती केली जाय वो बनाई तर तून। थाल दनेल तुलेकन म तपली। पुन्नेल पोली म कीदी। गुलगुल्या म तली। फदिया म तली। बा, भादी म कीदी। अन ताई आती तेली तलावो। बनाई तर तून। बामण उठे। मस्त हात धोय महाराज। असे धाटे। वो येर परत छ, एवढी कुणसो गाम छ? शेनगावेर परत। शेनगावेर परत। मानजायचे मनक्या। मानगे मग। साधू मनारो, संत मनारो, याडी मनारी, बाप मनारो, सारी मनारेच केर सारू, हितेर सारू, पण आपण मान्या। मान्या जन। जनार वाच दी वात हितेरी सांभळते। हा, चला, ये जीवनेर खेळ थोडा, हा, वेगळोच करतानी। ये जीवनेरो खेळ निराळो या जोडेना। अतकनावी होतो राणो। ये जीवनेरो खेळ निराळो रे, या जोडेना। ये जीवनेरो खेळ निराळो। आचो रेणो। आचो रेणो। का आचो रेणो? तो होटो आयेर गॅरंटी छेनी। करताणी आचो रेणो। करताणी आचो रेणो। आचो रेणोच। कायमेरो कुण आयात सुखी। अरे वा। एक दन वेवाळो दुखी। कायमेरो कुण सुखी छ? कोई छेनी, कोई छे। कतराई भी एक प्रकारे करोडे प्रिया जर दिवा बळरो वे, वोई एक दन दुखी वेवाळो। वेवाळो छ। हा। करताणी ये चालू छे प्रिया। सीताराम जाधव भानखेडा, ई ये याडीरो पोतो जमाई, येनेर सामुती 51 रुपया। राहुल जाधव पडपोतो, येनेर सामुती 51 रुपया। कैलास चव्हाण हत्ता तांडा, येनेर सामुती 21 रुपया। मंगू जानू राठोड, याडीरो मोटो बेटा, येनेर सामुती 51 रुपया। मोहन जानू राठोड, ई याडीरो नानक्या बेटा, येनेर सामुती 51 रुपया। विठ्ठल महाराज भंडारी, हमार महाराज सामुती सुद्धा 51 रुपया। प्रताप राठोड चायगाव, हा, ये हमारो भेनोई, येनेर सामुती 21 रुपया, बहुमानचे धन्यवाद। अंकुश नायक भंडारी, येनेर सामुती 21 रुपया, बहुमानचे धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदि कर्तव्य यश दिये, कमाई बरकत दिये। करताणी कायमेरो ठिकाणो छेनी। केरी छेनी। रावणे सरीको राजा आतेशिक जन्मेन आयो, जेर नामेती धरती धुजी, जेर नामेती देवलोक धुजे, वो रावणेन सुद्धा आतेती जाणू पडो। जाणू पडो, पण तमार हमार ताकत काई छ? काई छ। काई छेनी। ओर सारू प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा। विसावा। प्रेम ल, प्रेम the, ई सेती मोटो जगेरो नियम छ। खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे। प्रेम अर्पावे। जीवनेन जगे माई प्रेम दो, प्रेम लो, प्रेम जर कन विय, तो दंश करताणी मारेवाळो साप तमारो डिले पर रमच। प्रेम जर कन विय तो हिंसक प्राणी वाघ तमारो मित्र बण जावच। पण प्रेम चावच। प्रेम लागे। जना ये बात बनच। करताणी जीवनेर माई पुन्हा पुन्हा आत आणू छेनी। ओर सारू मार्ग दावूनिया गेले आधी कृपानिधी संत ते। मार्ग दकाळताणी गेच, मनक्यारो जीवन जगेर छ कू। ईज के सारू चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण, दन रात एक प्रकारे साधु संत मनक्यान वाट बताय सारू जतारेच, पण मनक्या एक प्रकारेरो सांभळरो कोनी। वो जीवनेन चालिये, वो वाटेन चालिये, जना नक्कीच बरो रिझल्ट लागच। मळच, पण आपण वो वाटेती चालियाच ना। पुंडलिक महाबळी विठू आणिला भूतळी। भूतळी। Hello, hello. Hello. जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। हा, करताणी केर छ। मनुष्य जन्म दुर्लभ है, मिले ना दूज बार। वा, वा। एक बार तरुवर से पत्ता टूटा, हा, फेरसे न लगे डार। हा, झाडेलार एक पान तुटगो, पुन्हा जुटेनी, वसोज आयुष्य मेरो एक श्वास चलोगो। की जीवनेर माई याडीरो महत्व हा, हा। घणो वेगळो छ। करताणी वो याडीरो उपकार फिटेनी। आपणे शरीरेरो कातळो काढन ओर पगेम चप्पल घाल दिने तरी ओरो उपकार फिटेनी, फिटेनी। फिटेनी। एकच भजन बोलूचू आणि कार्यक्रमेन मारे पुरता आत विराम देऊ मग। कुकरन फेडू या ऋण तारो केदे। हा, कुकरन फेडू या ऋण तारो केदे। कुकरन फेडू या ऋण तारो केदे। कुकरन फेडू या ऋण तारो केदे। हा, निराधार वेगो मा, निराधार वेगो मा, आधार तू दे दे। कुकरन फेडू या ऋण तारो केदे। वा, वा। कुकरन फेडू या ऋण तारो केदे। नयन काजळ लगाइये, कृष्णेर नई मन याडी तू सजाइये। बोल, बोल, बोल। आजोनी, आजोनी, ऋण तारो जाई, ऋण तारो जाई। आंगळी पकड मन चालेरो सिकाइये, खरो खोटो काई याडी मन तू बताइये। बोला। आंगळी पकड मन चालेरो सिकाइये। बाबा। खरो खोटो काई मन तू ज बताइये। आजोनी, आजोनी, ऋण तारो जाई, ऋण तारो जाई। हा, कुकरन फेडूया, हा, ऋण तारो के दे। वा, वा। करतानी याडी काही जरी किदे तो तारो उपकार हमाती फिटेनी। फिटेनी। पछ करतानी 9 महिना 9 दन पेटेम बगाई, हा, नऊ नाडीरो दूध दूध पराई, झोळी हलाई, पेटे परिया लेतानी रातभर जागन काढेवाळ वु, हा, याडी। याडी छ। पछ करतानी जन्मेन एक प्रकारेरो हा, हा। धरती परिया पहिलो पग मेलेन कारण याडी छ। वा, वा। करतानी धन्य वो याडीरो उपकार। हा। हा, अतरा बोलतो, मार वेळ वेगी, ये नंतर हमार सूचक अंगातानी सुचाय जे काही छे जे। जगद्गुरु सेवालाल महाराज की।